बीजेपी विधायक मन के पीएम मोदी से 5 अप्रैल के होवइया मुलाकात होइस स्थगित। पीएम मोदी के व्यस्त शेड्यूल होए के कारण मुलाकात करे गइस स्थगित। 5 अप्रैल के 14 भाजपा विधायक जवइया रहिन दिल्ली। छत्तीसगढ़ ल मिलही एक अउ जंगल सफारी, सीएम भूपेश बघेल करिस बड़का घोषणा। कोंडागांव केशकाल विधानसभा के पर्यटन स्थल मांझिनगढ़ ल जंगल सफारी अउ जैव विविधता पार्क के रूप म करे जाही विकसित। दुर्ग भिलाई स्थित लाल बहादुर शास्त्री अस्पताल सुपेला म नर्स के लापरवाही ले एक नवजात के होइस मौत। क्रिटिकल केस होए के बाद भी जबरदस्ती नॉर्मल डिलीवरी करे के नर्स ऊपर परिजन लगाइन आरोप। अस्पताल प्रबंधन ह जांच के कहिस बात। कवर्धा के चमारी म होम थिएटर ब्लास्ट के घटना होए के वजह ले बीजेपी ह पुलिस प्रशासन ऊपर आरोप लगात कहिस, ब्लास्ट म नक्सली मन के हे हाथ। बीजेपी जिला अध्यक्ष अनिल सिंह ठाकुर ह एनआईए जांच के करिस मांग। राजधानी म युवा कांग्रेस के पदाधिकारी मन ऊपर चाकू ले हमला करइया आरोपी बजरंग नगर भाटागांव निवासी ओमकार सेन उर्फ सोनू सेन ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी ह कान पकड़ के मांगिस माफी। बालोद गुरूर ब्लॉक के ग्राम पेंडरवानी म गर्भवती महिला निकलिस कोरोना पॉजिटिव। 7 महीना के गर्भवती महिला इलाज कराए गए रहिस धमतरी जिला अस्पताल। फिलहाल महिला ला करे गए होम आइसोलेट। बिलाईगढ़ के कुर्सेला म खूंखार भालू के आतंक काफी दिन ले हे जारी। कुर्सेला निवासी पिता पुत्र ऊपर खूंखार भालू ह करिस हमला। दूनों गंभीर रूप से घायल, अस्पताल म भर्ती। ग्रामीण मन ऊपर लगातार होवत हे हमला। कांकेर नरहरपुर थाना अंतर्गत दुधावा क्षेत्र के जंगल म भालू के सावक के शिकार करइया दू आरोपी ल पकड़िस वन विभाग के टीम। आरोपी मन कना ले सावक के शव करे गइस बरामद। आरोपी मन तीर कमान ले करिस शिकार। कवर्धा म भोरमदेव अभ्यारण्य के केसदा जंगल अउ रेंगाखार के खारा जंगल म लगिस भीषण आगी। बेसकीमती इमारती लकड़ी अउ औषधीय पौधा जल के होइस राख। आफत म आइस वन्य प्राणी के जान।